यीशु मसीह के अजीम जलाली बाबरकत नाम में आप सबको सलाम। और मेरा नाम पास्टर अर्नेस्ट जॉन गेल है और मैं लॉर्ड ऑफ लॉर्ड चर्च के अंदर एज अ चेयरमैन की खदमत सर अंजाम दे रहा हूँ। और खुदा ने ये मुमकिन किया कि शाइन स्टार टीवी के तहस्सुस से खुदा की ज़िंदा आवाज़ आप तक पहुँचा सकूँ। उम्मीद करता हूँ कि आज खुदा के पाक कलाम को आप सुनेंगे और अपनी बरकत को रिसीव करेंगे। तो मेरे चीज़ों, बाइबल मुक़द्दस हमें इस बात की आगाही देती है कि मुबारक है वो कान जो खुदा की आवाज़ को सुनते हैं। तो आज जब आप खुदा के पाक कलाम को सुने तो बड़े कॉन्सनट्रेट के साथ, बड़ी तवज्जो के साथ अक्सर कार ये बात सुनने को मिलती है कि खुदा हमारी ज़िंदगी में काम नहीं कर रहा, हमें बरकत नहीं मिल रही। उसकी वजूहात ये है कि हम खुदा की आवाज़ को उस तौर से सुनते नहीं हैं जिसके वजह से हम अपनी बरकत से महरूम हो जाते हैं। जब मैं दुआ कर रहा था उस वक्त खुदा ने खूबसूरत बात मौजूदा हालात के पेश नज़र खुदा ने मेरे मन और दिल में डाली और मैं वो बातें आज आपसे शेयर करना चाहता हूँ। उम्मीद करता हूँ कि आज के कलाम खुदा से आप अपनी बरकत को, अपनी तक़वियत को, अपने ईमान की मजबूती को आप रिसीव करेंगे। आज जो मेरा अनवान है जिस पर मैं बात करना चाहता हूँ और मैं उम्मीद करता हूँ कि आपको ज़रूर इसमें से सीखने को मिलेगा। आज का टॉपिक है खुदा वफ़ादारी चाहता है। खुदा वफ़ादारी चाहता है। ये एक सवाल जो है बनी इंसान की ज़िंदगी के लिए बाइबल मुक़द्दस ने खोला है कि खुदा वफ़ादारी चाहता है। और वो इंसान जो इस दुनिया के अंदर है, हर वो बशर जो इस दुनिया के अंदर है, खुदा उसकी ज़िंदगी में वफ़ादारी चाहता है। मेरे अज़ीज़ों, अगर आपकी ज़िंदगी में वफ़ादारी है और आप वफ़ादार हैं, खुदा के नक्शे कदम पर चलते हैं और खुदा उनके कवानीन के मुताबिक अपनी ज़िंदगी को बसर करते हैं, तो फिर आप मुबारक हैं। और अगर आप खुदा के कहने के मुताबिक, बाइबल मुक़द्दस के तौर तरीके के मुताबिक अपनी ज़िंदगी को बसर नहीं करते, तो फिर बाइबल मुक़द्दस आपके हक़ में इस बात की आगाही देती है कि खुदा आपसे ना खुश है, खुदा आपसे खुश नहीं है। इसलिए खुदा ये चाहता है कि उसके लोग, उसके ईमानदार बेटे और बेटियां जो उस पर ईमान ला चुकी हैं और ईमान ला रहे हैं, वो वफ़ादार हों। इस मौजूदा हालात के पेश नज़र ये बात हमें देखने को मिलती है, सुनने को मिलती है, समझने के लिए मिलती है कि आज इंसान उस तौर से वफ़ादार नहीं है जिस तौर से खुदा वफ़ादारी चाहता है। मेरे अज़ीज़ों, आए बाइबल मुक़द्दस पर गौर व फिक्र करेंगे। आप में से खोल सकते हैं, जितने नाज़रीन, जितने मेरे खदमत गुजार बहन भाई, मेरे दोस्त, मेरी माएँ, मेरी बहनें इस वक्त इस मैसेज को सुन रही हैं, वो मेरे साथ खुदा के ज़िंदा कलाम को खोल सकती हैं। आए हम देखेंगे कलाम खुदा में पहला कुरिन्थियों उसका 4 बाब उसकी 2 आयत मुक़द्दस से मैं तलावत करूँगा और बड़े गौर से खुदा के पाक कलाम को आप सब सुने। कलाम खुदा में यूँ मरकूम है, और यहाँ मुख्तियार में ये बात देखी जाती है कि दयानतदार निकले। मेरे अज़ीज़ों, बाइबल मुक़द्दस हमें इस बात की आगाही देती है कि खुदा हमारी वफ़ादारी पे बात करता है। हमें दयानतदार बनने की ज़रूरत है, और जब हम दयानतदार बनेंगे तो फिर हमें बहुत सी उन चीज़ों से किनारा कशी करने की ज़रूरत है जो खुदा की नज़र में खुदा को पसंद नहीं है। मेरे अज़ीज़ों, जब हम खुदा के पाक कलाम को पढ़ते हैं, खुदा के पाक कलाम पर गौर व फिक्र करते हैं, तो फिर ज़रूर है कि हम उन बातों पर अमल करें, क्योंकि खुदा का कलाम हमें सीधी राह दिखाता है ताकि हम वफ़ादार बन सकें। और खुदा का कलाम हमें इस बात के लिए तैयार करता है कि खुदा वफ़ादारी चाहता है। अगर आपकी ज़िंदगी में दयानतदारी नहीं है, वफ़ादारी नहीं है, तो मेरे अज़ीज़ों, आप ज़िंदगी के किसी हिस्सा में, किसी भी स्टेप में आप कामयाबी और इक़बालमंदगी को हासिल नहीं कर पाएंगे। इंसान जितनी भी मेहनत कर ले, जब तक खुदा साथ ना हो, आपकी वो मेहनत बेकार है। क्योंकि खुदा ये चाहता है कि इंसान जो बनी हुई इंसान है वो वफ़ादार हो जाए, वो वफ़ादारी का लबादा ले,
اور میرے عزیزو وفاداری سے ہی آپ اپنی زندگی کو حاصل کر سکتے ہیں. یعنی وفاداری جو ہے وہ آپ کو آپ کی طاقت بن سکتی ہے. آپ کی وفاداری آپ کو خداوند سے ملا سکتی ہے. آپ خداوند سے بات چیت کر سکتے ہیں, آپ خداوند سے گفتگو کر سکتے ہیں. لیکن اگر آپ کی زندگی میں وفاداری نہیں ہے تو پھر آپ جتنی بھی دعائیں کریں, آپ جتنا بھی چرچ جائیں, آپ اپنی برکت سے محروم ہیں. میرے عزیزو, یہاں خوبصورت بات ہمیں سیکھنے کو ملتی ہے کہ مختار جو مقرر کیے گئے لوگ ہیں, جو مقرر کیے گئے لوگ ہیں, جو اس بات کے لیے اڈین کیے گئے لوگ ہیں, جنہیں اس بات کے لیے محسوس کیا گیا ہے اور انہیں کام دیے گئے ہیں, تو خدا یہ چاہتا ہے کہ وہ وفادار ہوں. آپ اس موجودہ حالات کے اندر دیکھیں کہ خدا نے ہمیں طرح بطرح کی خدمات بخشی ہیں, لیکن ان خدمات میں جو لوگ وفادار ہوتے ہیں وہ آگے بڑھتے چلے جاتے ہیں, لیکن جو وفادار نہیں ہوتے ہیں وہ اپنی برکت کو کھونا شروع کر دیتے ہیں. میں نے بہت سی جگہوں پر یہ بات دیکھی ہے, سنی بھی ہے, لیکن میں اس بات کو اس طرح سے لیتا ہوں کہ اگر خدا کا کلام آپ کے دل کے اندر ہے اور خدا کی باتیں آپ کے اندر ہیں تو پھر آپ کی وفاداری آپ کی باتوں سے نظر آتی ہے, آپ کے کاموں سے نظر آتی ہے. میرے عزیزو, خدا یہ چاہتا ہے کہ بنی انسان جو اس دنیا کے اندر ہے وہ خدا کے قوانین کے مطابق اپنی زندگی کو بسر کریں. وفاداری کو میرے عزیزو آپ بہت سے پہلو سے لے سکتے ہیں. ایک بیٹے کو باپ کے ساتھ وفادار ہونا چاہیے, دیانتدار ہونا چاہیے, اور جب بیٹا باپ کے ساتھ دیانتدار ہوگا تو پھر زندگی میں باپ اسے ان برکات سے نوازے گا, ان چیزوں کو اس کے لیے پرووائڈ کرے گا اور وہ اس مراز کو حاصل کر پائے گا. لیکن اگر بیٹا باپ کا وفادار نہیں ہے تو میرے عزیزو پھر وہ اپنی برکات اور اپنی نعمتوں کو کھو دے گا. بائبل مقدس میں ہمیں مشہور واقعہ مصعب بیٹے کا ملتا ہے. مصعب بیٹا جو ہے وہ اپنے والد کے ساتھ, اپنے باپ کے ساتھ وفادار نہ نکلا. وہ دنیا کے کاموں کے ساتھ وفادار نکلا, دنیا کی عیش و عشرت کے ساتھ وفادار نکلا, دنیا کے دستور کے ساتھ وفادار نکلا, اور جس کی عوض اس نے دنیا میں دکھ اٹھایا. اگر وہ اپنے باپ کے ساتھ وفادار نکلتا تو ضرور تھا کہ وہ اس دنیا میں عزت پاتا اور خدا کی نظر میں مقبولیت حاصل کرتا. میرے عزیزو, خدا یہ چاہتا ہے کہ آپ وفادار بنیں. اگر آپ چاہتے ہیں کہ خدا آپ سے بات کرے, آپ سے گفتگو کرے, آپ سے ہم کلام ہو, تو پھر آج خدا کا کلام ہمیں اس بات کے لیے تیار کر رہا ہے کہ ہمیں وفادار ہونے کی ضرورت ہے. جب آپ وفادار بنیں گے تو پھر ہر قدم پر, ہر زندگی کے حصہ میں, آپ کی آمد و رفت میں خدا آپ کے ساتھ ساتھ ہوگا. میں نے یہ بات بھی دیکھی ہے کہ لوگ اپنی وفاداری کا ثبوت دیتے ہیں, در حقیقت وہ وفادار نہیں ہوتے ہیں کیونکہ وہ بس اپنی وفاداری کا ثبوت دے رہے ہوتے ہیں. میرے عزیزو, کلام خدا میں یسوع مسیح نے فرمایا کہ یہ امت منہ سے وفاداری کا اقرار کرتی ہے لیکن ان کے دل میلے اور مجھ سے دور ہیں. میرے عزیزو, آج ہمیں دل سے وفاداری کا اقرار کرنا ہے. میرے عزیزو, کلام خدا ہمیں اس بات کے لیے پرپیئر کرتا ہے, ریڈی کرتا ہے. آج کے اس موجودہ حالات میں اپنی وفاداری خدا کو دکھائیں, نہ کہ انسان کو دکھائیں. جب آپ انسان کو اپنی وفاداری دکھاتے ہیں تو وہ کچھ پل کے لیے ہوتی ہے, کچھ ٹائم کے لیے ہوتی ہے, لیکن جب آپ اپنی وفاداری خدا کو دکھاتے ہیں تو وہ ہمیشہ کے لیے قائم ہو جاتی ہے. اچھا بیج یا اچھا پھل اس کی رونق سے نظر آتا ہے. اچھی زمین وہ ہے جو پھل دیتی ہے. میرے عزیزو, اچھا بیٹا وہ ہے جو باپ کے تابع رہتا ہے, اور اچھا شاگرد وہ ہے جو استاد کے کہنے کے مطابق چلتا ہے. لیکن یہاں تو دستور یہ ہے کہ ہمیں ایک پل میں ایک استاد چاہیے, دوسرے پل میں دوسرا استاد چاہیے. ہم اپنے استاد کے ساتھ وفادار نہیں رہتے ہیں, اور نہ رہنے کے عوض ہم اپنی برکات کو کھوتے چلے جاتے ہیں. بائبل مقدس میں ایک مشہور واقعہ ملتا ہے الیشع نبی اور ایلیا نبی کا. اور الیشع نبی جو ہے اپنے استاد کے ساتھ, ایلیا نبی کے ساتھ وفادار ہے, اور جب وہ وفادار رہا تو میرے عزیزو ایلیا نبی نے اس کے لیے برکت کے دروازے کھول دیے. خداوند
चाहता है कि शागिर्द जो हैं, डिसिपल्स जो हैं, वो वफादार बने। आज जब मैं बाइबल मुकद्दस का मुताला करता हूँ तो शागिर्दों के अंदर ये बहुत सी कमियां और कमजोरियां नजर आ रही हैं। वो वफादार नहीं, अगर वो वफादार हैं तो कुछ पल के लिए हैं, कुछ महीनों के लिए हैं, कुछ सालों के लिए हैं, उसके बाद उनकी वफादारी उनके अंदर से चली जाती है। मेरे अज़ीज़ों, खुदा का कलाम हमें अच्छी आगाही देता है अगर हम इसे अपनाएं, क्योंकि लिखा है कि वो अपना कलाम नाज़िल फरमाता है। और उम्मीद करता हूं कि आज आप इस कलाम को सुन रहे हैं और अपनी ज़िंदगी के अंदर चेक कीजिए कि आप अपनी ज़िंदगी में कितने वफादार हैं, आप खुदा से कितने वफादार हैं, आप अपने वालिदैन से कितने वफादार हैं, आप अपने उस्ताद से कितने वफादार हैं। मेरे अज़ीज़ों, आपको अपनी ज़िंदगी का मेयार नज़र आने लग जाएगा। वो उस्ताद जो अपने शागिर्द के लिए रात दिन मेहनत करता है, उसे सिखाता है, उसे बनाता है, लेकिन शागिर्द जब वफादारी का सबूत देना है और वो चल बसे तो वो वफादारी नहीं है। दर हकीकत वो खुदा की नज़र में आप अपने आप को खुदा से दूर कर रहे हैं, ना कि अपनी वफादारी का सबूत दे रहे हैं। अच्छी बात तो ये थी कि काहीन आबिल का वफादार रहता, क्योंकि आबिल बड़ा भाई था। मेरे अज़ीज़ों, आज हमें वफादार होने की ज़रूरत है और खुदा का कलाम हमें वफादारी की तालीम देता है। जनाब यीशु अल मसीह जो इस रूए ज़मीन पर आए, अलूहियत से बशरियत में आए और जिस्म इख्तियार कर कर अपनी वफादारी को बयान करते रहे और जिंदगी के हर हिस्सा में उन्होंने अपनी वफादारी का सबूत दिया और गायबाना तौर पर और ज़ाहिरी तौर पर भी उन्होंने इस बात को बयान किया अपने शागिर्दों में कि मेरा बाप जो मुझे कहता है वो मैं करता हूँ, ना कि मेरे इर्दो गिर्द के जो लोग कहते हैं मैं उन्हें मानता हूँ, बल्कि मेरे भेजने वाला जो है मैं उसके ताबे हूँ। और आज अगर शागिर्द ताबे नहीं है अपने उस्ताद के कहने के मुताबिक नहीं चल रहा, तो वो शागिर्द वफादार नहीं है। याद रखें, वो घोंसले से गिरा हुआ वो पंछी है जिसने अपनी उड़ान को सीखना छोड़ दिया और वो भूल गया कि वफादारी का लबादा क्या है। मेरे अज़ीज़ों, खुदावंद का पाक कलाम फरमाता है कि जनाब यीशु मसीह ने अपनी वफादारी का सबूत दिया। मेरे अज़ीज़ों, आज ज़रूरत इस बात की है, यीशु मसीह ने फरमाया कि जो मेरा बाप कहता है वो मैं कहता हूँ, जो मेरे भेजने वाले को कबूल नहीं करता वो मुझे कबूल नहीं करता, और जो मेरे भेजने वाले को कबूल करता है वो मुझे कबूल करता है। मेरे अज़ीज़ों, ये वफादारी की बात है कि अपने मालिक को ना भूलना, अपने उस्ताद को ना भूलना। और जो लोग अपने उस्ताद को भूल जाते हैं हमेशा वो जिंदगी के हर स्टेप पर ठोकर खाते हैं। याद रहे, इब्लीस बहुत चालाक और मक्कार है, वो आपकी वफादारी आपसे छीनना चाहता है। वो चाहता है कि आप घिर जाएं, वो चाहता है कि आप डिस्ट्रॉय हो जाएं, वो चाहता है कि आपकी वफादारी खत्म हो जाए और आप खुदा की नजर में इस तौर से गिर जाएं कि आप आगे उठ ना सकें और बढ़ना। याद रहे मेरे अज़ीज़ों, इस दुनिया में रहते हुए आपके इर्दो गिर्द बहुत सी ऐसी शख्सियत होंगी जो आपके लफ्ज़ों को लेकर आपकी वफादारी को दबोच लेंगी, आपकी वफादारी को ख़त्म कर देंगी। लेकिन मुबारक हैं वो लोग जो खुदावंद पर ईमान लाते हैं, खुदावंद पर भरोसा करते हैं और जान देने तक वफादार रहते हैं, क्योंकि अच्छा मुख्तियार तो वही है जो खुदा के साथ चले और अपनी जिंदगी के हर हिस्सा में खुदा को अवलियत दे और खुदा के हजूर ठहरा रहे। लेकिन यहाँ तो लम्हा फिक्रिया यह है कि जब हम पर मुश्किलात आती है, परेशानी आती है, मुसीबत आती है, तो हम अपनी वफादारी को भूल जाते हैं, या हमारी तवक्को से ज़्यादा हमें कोई चीज़ मिल जाए तो हम अपनी वफादारी को भूल जाते हैं। और अगर हमारी ज़िंदगी में कमी किसी चीज़ की हो तो हम अपनी वफादारी का सबूत दे रहे होते हैं। याद रहे मेरे अज़ीज़ों, ये बात खुदा को पसंद नहीं है, खुदा इन बातों की डिज़ायर नहीं रखता। खुदा आपके लफ्ज़ों की वफादारी नहीं चाहता, खुदा आपके दिल की वफादारी चाहता है। खुदा चाहता है कि आप दिल से वफादार हों, ना कि लफ्ज़ों से वफादार हों।
मेरे अज़ीज़ों, जब आप लफ्ज़ों से वफ़ादारी को लेना चाहते हैं तो वो लफ्ज़ी वफ़ादारी होगी, वो कुछ पल के लिए होगी, कुछ टाइम के लिए होगी और वो उस मौजूदा हालात के पेश नज़र ख़त्म हो जाएगी। लेकिन जब हम दिल की वफ़ादारी की बात करते हैं तो फिर हम ज़िंदगी में कामयाबी को पाते हैं। मेरे अज़ीज़ों, अगर आप खुदा की नज़र में मकबूलियत और सरफराजी और इकबालमंदगी हासिल करना चाहते हैं तो फिर एक्सटर्नल अंदरूनी वफादारी को खुदा के सामने लाएं, क्योंकि खुदा सूरत की बात नहीं करता, खुदा सीरत की बात करता है और वफादारी सीरत के साथ अटैच है। वफादारी आपकी सीरत को और सूरत को संवारेगी, और अगर आप वफादार नहीं हैं तो फिर आप अच्छे मुख्तियार नहीं हैं, आप अच्छे चलाने वाले नहीं हैं, आप अच्छे चलने वाले नहीं हैं। आप उस बरसात की मानिंद हैं जो साल भर में एक दफ़ा होती है और उसके बाद ख़त्म हो जाती है। लेकिन वफ़ादार जो है हर रोज़ खुदा के मसा में रहता है, हर रोज़ खुदा की आगाही में चलता है। मेरे अज़ीज़ों, आज अपनी वफ़ादारी का सबूत दें, क्योंकि कलाम खुदा में हमें बहुत सी बातें सीखने को मिलती है। कई दफ़ा मैंने ऐसे ईमानदारों को देखा है, रास्तबाज़ों को देखा है कि कुछ पल में वो कुछ होते हैं और कुछ पल में कुछ होते हैं, लेकिन जब वो बातें करते हैं तो वो बड़ी बड़ी बातों को बयान कर रहे होते हैं, मैं बहुत वफादार हूँ। लेकिन जब हम उनकी ज़िंदगी पर गौर व फिक्र करते हैं तो हमें वफादारी का कोई ऐसा निशान नज़र नहीं आता है। सिर्फ वो लफ्ज़ी वफादारी नज़र आ रही होती है, ना कि अमली वफादारी होती है। मेरे अज़ीज़ों, बरकत अमल के साथ है, ईमान बिन अमाल से मुर्दा है। अगर आप खुदावंद पर ईमान लाए हैं तो अपने अमालों को खुदा के कहने के मुताबिक पूरा करें और चलें, ताकि खुदावंद आपकी इस वफादारी के सबब से आपकी ज़िंदगी में अपना जलाल ज़ाहिर करे। मेरे अज़ीज़ों, मैं आपके सामने एक और हवाला रखना चाहता हूँ ताकि हम खुदा के ज़िंदा कलाम में से हमें अच्छे तरीके से सीखने को मिले। हमें एक अच्छा मुख्तियार बनना है, एक अच्छा इंसान बनना है, एक अच्छा ताबेदार इंसान बनना है, और हमें खुदा के कहने के मुताबिक अपनी ज़िंदगी को बसर करना है। और जब आप खुदा के कहने के मुताबिक अपनी ज़िंदगी को बसर करेंगे तो याद रहे, खुदा आपकी ज़िंदगी में अपना जलाल ज़ाहिर करेगा। मेरे साथ देखें कलाम खुदा में से ज़बूर 36 उसकी 5 आयत की तिलावत करूँगा। ज़बूर 36 उसकी 5 आयत मुक़द्दस की तिलावत करूँगा आपकी खदमत में। कलाम खुदा में मरकूम है, आए खुदावन आसमान में तेरी शफ़क़त है, तेरी वफ़ादारी फ़लक तक बुलंद है। खुदा जो बनी इंसान को बनाने वाला खुदा है, जिसने आसमान और ज़मीन को खलक किया है, वो ज़िंदा खुदा इस बात का ऐलान कर रहा है कि खुदा वफ़ादार है, खुदा वफ़ादार है, खुदा वफ़ादारी चाहता है, खुदा इकबालमंदगी चाहता है, खुदा चाहता है कि उसके लोग वफ़ादार बने। क्योंकि जनाबे खुदा ने जब बनी इंसान से वादा किया कि मैं तुम्हारे लिए एक मुनज्जी, एक मददगार, एक रास्तबाज भेजूंगा जो अपनी वफ़ादारी का सबूत देगा, और मेरे अज़ीज़ों, ये मुमकिन हुआ कि खुदा इंसान के साथ वफ़ादार रहा। लेकिन बिलखसूस खुदा ये चाहता है कि इंसान, बनी इंसान और बशर भी खुदा के साथ वफ़ादार हो, खुदा के साथ वफ़ादार हो। आप देखें बाइबल मुक़द्दस में हमें बहुत से नबी और पैगंबर मिलते हैं, बहुत से रसूल मिलते हैं जो अपनी वफ़ादारी में कुर्बान हो गए। वो आरों से काटे गए, वो मारे गए, वो कटेरों में लाए गए, मोर्चों में खड़े किए गए, लेकिन उन्होंने अपनी वफ़ादारी को ना छोड़ा, क्योंकि वो इस बात को जानते थे कि वो जिसके पैरोकार हैं, वो जिसके पीछे चलने वाले हैं, जो जिसको मानने वाले हैं, वो वफ़ादारी ही चाहता है, वो वफ़ादारी का ही बयान करता है। मेरे अज़ीज़ों, जब मैं बाइबल मुक़द्दस पर गौर फिक्र करता हूँ, एक मशहूर वाक़या हमें मिलता है डैनियल नबी का, कि डैनियल नबी खुदा के साथ वफ़ादार था, मुखलस था, और बाइबल बयान करती है कि उसे जब शेरों की मान में डाला गया तो उसने अपनी वफ़ादारी का सबूत दिया। आज याद रहे, आपके इर्दो गिर्द बहुत से शेर उठेंगे, बहुत सी ऐसी बातें आपको दिखेलेंगी
بہت سی ایسی مشکلات آپ کو پکڑ لیں گی، لیکن آپ اپنی وفاداری میں قائم رہیں، خدا آپ کا مددگار بنے گا، خدا آپ کی مدد کرے گا، خدا آپ کی رہنمائی کرے گا، خدا آپ کو برکت دے گا، خدا کی قدرت آپ پر ٹھہرے گی، لیکن یہ اس وقت ہوگا جب آپ وفادار رہیں گے۔ اور اگر آپ کی زندگی میں وفاداری نہیں ہے، آپ تابعداری میں نہیں ہے، فرما برداری میں نہیں ہے، تو پھر میرے عزیزو میں یہ آپ کے لیے کہنا چاہتا ہوں کہ صرف آپ دنیا کو خوش کر رہے ہیں۔ باپ کہنا بہت ایزی لفظ ہے، باپ کے ساتھ وفادار ہونا یہ تھوڑا سا مشکل عمل ہے۔ میرے عزیزو، جو اولاد باپ کی اہمیت کو نہیں جانتی ہے وہ باپ کے ساتھ وفادار نہیں ہے۔ جو شاگرد استاد کی اہمیت کو نہیں جانتا ہے وہ شاگرد استاد کے ساتھ وفادار نہیں ہے۔ جو نوکر مالک کے ساتھ وفادار نہیں ہے، کبھی بھی مالک اس کے لیے اچھی خوراک، اچھی چیزیں پرووائڈ نہ کرے گا۔ اس لیے آج خدا یہ چاہتا ہے، فلک پر بھی وفاداری ہے اور دنیا میں بھی، اس جہاں میں بھی خدا کیا چاہتا ہے؟ وفاداری چاہتا ہے۔ یہ بات خدا نے میرے من میں ڈالی کہ آج ہم اس بات کو سیکھنے کی ضرورت ہے۔ ہم جب خداوند میں بڑھتے ہیں اور نئے نئے آتے ہیں تو ہم اپنی وفاداری کو بہت بیان کرتے ہیں۔ ہم 3 مہینے، 4 مہینے، 5 مہینے، 6 مہینے ہم بڑی وفاداری کو لے کر چلتے ہیں، لیکن جیسے جیسے وقت بیتتا چلا جاتا ہے اور جیسے جیسے ہم آگے بڑھتے ہیں تو مشکلات کا سامنا کرنا پڑتا ہے، تو رفتاً برفتاً ہماری وفاداری ہمارے اندر سے جانا شروع ہو جاتی ہے۔ میں نے کئی ایمانداروں کے منہ سے یہ بات سنی کہ خدا ہماری سنتا نہیں ہے، ہم گھنٹوں گھنٹے دعا کرتے ہیں، در حقیقت یہی تو وفاداری نہیں تھی۔ وفاداری یہ تھی کہ ہم کہتے کہ خدا ہماری سنتا ہے۔ میرے عزیزو، اگر خدا ہماری نہ سنتا تو ہم زندہ کیسے ہوتے ہیں؟ خدا میری اور آپ کی سن رہا ہے۔ اپنے لفظوں پر غور کیجئے، کیا یہ وہ لفظ تو نہیں جو خدا کو رنج اور غم میں لاتے ہیں اور آپ کی وفاداری کو ختم کرتے ہیں؟ اکثر اوقات ہم ایسی باتیں کہہ دیتے ہیں جو خدا کی حضوری میں خدا کو پسند نہیں ہے۔ میرے عزیزو، ہمیں ایک اچھا وفادار انسان بننا ہے، ایماندار بننا ہے، راست باز بننا ہے، پرہیزگار بننا ہے، تابع دار بننا ہے۔ اور وفادار جو لوگ ہیں ان کے اندر یہ کوالٹیز پائی جاتی ہیں، ان کے اندر یہ چیزیں نظر آتی ہیں کہ اگر کوئی کسی کو کچھ کہتا ہے تو وہ برداشت کرتے ہیں، صبر کرتے ہیں۔ داؤد نبی وفادار تھا اور کہتا ہے میں صبر ناس رکھ کے یہوہ دی کردہ سا انتظاری۔ آپ دیکھیں وفاداری کا عالم کیا ہے کہ وہ دکھ کی حالت، وہ مصیبت کی حالت، وہ پریشانی کی حالت، وہ ٹینشن کی حالت میں ہے اور وہ ایک خوبصورت جملہ کہتا ہے میں خداوند کے انتظار میں بیٹھا ہوں، میں خداوند کا وفادار ہوں، میں خداوند کے ساتھ چل رہا ہوں۔ آپ ایوب نبی پر غور و نظر کیجئے، ایون کہ کتنی مشکلات نے اسے پکڑا ہے، ایون کہ اس کے بدن میں کیڑے پڑ گئے، اس کی لائف میں دکھ آیا، اس کے اپنے پرائے ہو گئے، اس کے بچے اس سے جدا ہو گئے، اس کا کاروبار تباہ و برباد ہو گیا، اور لیکن اس نے اپنی وفاداری کو نہیں چھوڑا، اس نے اپنی وفاداری کا ثبوت دیا۔ آج ہمیں اپنی وفاداری کا ثبوت دینا ہے۔ وفاداری یہ نہیں ہے ہاں جی میں آپ کے ساتھ ہوں، اور جب ہم پیچھے مڑ کے دیکھیں تو کوئی نظر نہ آئے۔ وفاداری یہ ہے کہ با قدم ساتھ رہیں۔ پالوس رسول کہتا ہے کہ میں تو مسیح کا ایلچی ہوں، میں تو مسیح کا ایلچی ہوں، اب میں زندہ نہیں، مجھ میں مسیح زندہ ہی ہے۔ وفاداری کی باتیں ہیں۔ اس جہاں کے ہم شکل نہ بنے بلکہ اپنی صورت کو دیکھتے ہوئے اپنی سیرت کو بدل دیں۔ وفاداری یہ ہے۔ تو میرے عزیزو، خداوند آپ کو برکت دے۔ امید کرتا ہوں کہ آپ نے خداوند کے پاک کلام سے اس بات کو سیکھ لیا ہے کہ ایک اچھا مختار بننا ہے۔ خالی خدا زمینی وفاداری کو نہیں چاہتا، آسمانی وفاداری کو بھی چاہتا ہے۔ تو میرے عزیزو، ایک اچھا مختار بننا ہے، ایک اچھا انسان بننا ہے۔
کبھی بھی استاد جسے خدا نے مختار بنایا ہے اور اس کے تحسس سے خدا شاگرد ان کو تیار کرتا ہے، تو ضرور ہے کہ وہ شاگرد بھی اپنے استاد کے ساتھ وفادار ہیں، اولاد اپنے والدین کے ساتھ وفادار ہیں، اور یہ چیزوں سے، ان باتوں سے، ان کاموں سے خدا خوش ہوتا ہے۔ میں امید کرتا ہوں خدا نے آپ کو برکت دی ہے، اور ضرور آپ اس بات پر عمل کیجئے۔ آئیں اپنے سروں کو جھکائیں، اپنی آنکھوں کو بند کریں، اور وفاداری میں رہتے ہوئے میں آپ کے لیے دعا کرنا چاہتا ہوں۔ اگر آپ کی وفاداری آپ کے پاس نہیں ہے، آپ وفاداری سے اٹکے ہیں، تو ضرور ہے کہ آج میں آپ کے لیے دعا کرنا چاہتا ہوں کہ خدا آپ کو وفاداری میں رہنے کی توفیق عطا فرمائے۔ تو آئیں اپنے سروں کو جھکائیں، اپنی آنکھوں کو بند کریں گے۔ تمام ناظرین جو مجھے دیکھ رہے ہیں اپنی آنکھوں کو بند کریں، ہم دعا کریں گے۔ اے مہیب جلالی آسمان باپ، میں نہایت دل سے آپ کا شکر گزار ہوں کہ آپ نے یہ ممکن کیا کہ آج ہم تیرے کلام خدا میں سے سیکھ پائیں۔ خدا میں یسوع کے نام میں میرے خدا، جتنی باتیں تو نے میرے من اور دل میں ڈالی ہیں، آج میں نے تیرے لوگوں تک پہنچا دی ہیں۔ خدا نے یہ باتیں ان کی زندگی میں 100 گنا پھل لائیں، اثر پیدا کریں، بندھن اور جوے ٹوٹیں، بیریئرز بریک ہوں، جو ان کی وفاداری کے خلاف اٹھے ہیں یسوع کے نام میں وہ ان کی زندگیوں سے دور ہو جائیں، اور خدا انہیں وفادار بننے کا فضل بخش دے، تابعدار رہیں، فرما بردار رہیں، تاکہ خدا جب تک اس روئے زمین پر ہیں تیرے آئین اور تیرے قوانین کے مطابق اپنی زندگی بسر کریں۔ میرا ایمان ہے میرے خدا تو نے چھوا اور بلیس کیا، برکت کو جاری کیا، خدا میں یسوع کے نام میں آمین۔